पहुंचा दी तोरा के साथे मरई तकबू देखला पास ससुरा जाके बियाह भर रहा हो क्षेत्रो ना जतरी बाकी जाई चल हमारा घरे ना सहेला लइका होखल एही से पाहुन के कोने के पाहुन रुक जतन तैयार कली कहां जाके बियाह रे हमरा के पूरा पर बियाह रह जाके नहीं हर में ना सहेला रे ससुरा में जाके बियाह जाला चल पहुंचा दी गोरी कुछ कह रहू कि ना तार माई के भसरो क्षेत्र अरे पेट में लइका रहे तो आइबू हो आई दिन कहीं की एक थप्पड़ में ना जात बिरादरी के में काला का जरूरी बा हम ना हो ना कह चल हमरे भोसरी वाली जेकर पेट में बच्चा रहे न ना निमन निमन सोच रखे तबे बच्चा निमन सोच वाला होखे ना सो ठीक बा जलेबी खुरमाई कुछ सोची यही रहनिया पापाहुन छोड़ के भाग गई ना जलेबी खुरमा नहीं तोरा संगे अब हम ना दे अरे बुचियो ऐसे गाड़ी दे है तू हमके अच्छा ना ना बोल चल वैसे तू गाड़ी दे हमरे के भोसरी वाली अरे तू रखले कि ना ओकरा कम जानता नहीं की ये राम माई अरे को छोड़ा मारे बाबा पंख मारे बोल दे भाई ने रख ले भाई ने के हो चल भी तनी मजाक करन त भाई रख ले नी तू कैसे मजाक कर काहे मजाक कर जीजा उ जीजा हो इतना बेग भारी एक ना टांग हमरा टांग तो ना टांगा जला चल ताकत का बारू तू एनिया का ताकत रु जइबू जाए तो बहनी पागल है जा तू जा अब त का कहब झगड़ा कर धारे नी ए मौसी भोसरी कौन आ का बहो अरे बहो मोटका छियतरा ले तू भोसरो पिछा तो का पकड़ के कोने हाथ ने किस बढ़ावे के हमार भैंसा चरा त टोकरी के धारे में ओइ से उरो करता न तू हमरा के देख के कोला रे भोसरी वाली तू भैंस हऊ कम पानी पिया वाला नहीं की चल हम ना जीता संग में ना जाई चल चल पहुंचा दे कुछ हो जाए बिना काम तो और दिन निचका गल बा रातो भर रहली के बियाह गल ओय आ संग हम जाई ए रुका तार माई के रुक रे वाला ए गाड़ी वाला चल आगे चला ए भाई चला आयो मायो अब हम का करी हम कहां जाई पगली कहां भागो कहां गई कैसे हमसे भाड़ा मांग देलक सो हम भाड़ा लेके चल रही तू हमके देखते रहो कि हाथ खाली बा तबो मांग बैठा ले तो अब बैटरी हो तो हम बैटरी चार्ज करब गाना में रख दा दूसरा गामा में रख छियो तो कहीं की ट्रेन पर चलते नहीं के भाड़ा पूरा बिहार में हम को पागल बनी हैं कनिया रानी सोतिया ऐसे हमरा के अपन घरे फुसला के ले जाए खाती बतिया तो रछियत रही हैं हाउ तू देख ओ पला ताऊ जोन हाउ टेम्पू बाबा उ हमरा से पैसा कहे मगरे हरे अरे पलुआ ऊपर करा कहां बा ससुरा में आगुल बोल नैहर में नहीं खू उ तो हमरा के पता बा तू हमके बतेबा भोसरो तू हमके पिछवा का हम खुद अपन घरे चल तू पीछे मत पलू डाल पलू बारे अरे पलू डाल के पार पो तार ससुर हम है ससुर भोसरी तो अपन रास्ता तो देख ले हम हेने बनी हेने ससुर कह के तो पेट देखबो भोसरो हम पेट के चक्कर में हमरा के देखल चाहत रह के तोरा मारतल हो ससुर है घर चलो घर चले के तारा संगे माई मर गल बिछड़ा में भाई तार कैसे माई मर गई चुरके से मुरिया दबा गइल हो ए मेरे आवतलू काले के आले 4 दिन हो गइल पैदल चलत एगो ऑटो पिटाल पैसा मांगता उ क्षेत्र बैटरी वाला गाड़ी बा कहता तेल डाले के बा पैसा हम दे कहां से हमके पिटाई करे घरी पैसा तू ना क्षेत्र दे महाराज का के मर जा बर्दाश्त नहीं के तो मार दे हम बर्दाश्त नहीं को तो ससुर भी चल जा अपना क्षेत्र कहीं ए कनिया है ना हम लाबो हम पीछे मत कर तू घरे चला हम ना तो संग अपन घरे हम चल देख रे ए कनिया दूसरी वाला मोह पीछे आयो रनिया हमर बचिया कहां चल गईली ओ माई अब पेट से वाली हमर रानी की क्यों आगे पीछे नहीं के हो पाउन के आयो पाउन अरे सास माई गोल लागत है का गोल लागत है कुछ खुशी नहीं है का बात बा हमर बाची संग आवत रहली गड़िया पर झूल के चल गईली गजन कामा वो पाऊ कौन बाची आपके मेरा अनुआ जी का भइल बा रो बा अरे भुला गईली हमर
15 दिन पहले कहनी जब फोन करके कि इनार में डूब गइल बिया ऊ घोसारी पोखरा नहात रहे आइस गिरे रहे तो हम जाने के हमर बाची गिर गली है ने उन्होंने बोले आज तो बुला गल कौन पागल खाना लेके चले जाइए साओ तो मैं हर गांव घुस गया ऊ घरवा में बिया हां आइल बिया ऊ कब्बे की का तब का हमर बचिया कैसा बच्चा भोइल बाबा रोलो फौजी के लइका कोहेला काली तेंगे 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 ए हरामजादे रे पागल छिनरी रे अरे समतिया रे गली गली घूम अरे बकलनी रे छियतरी बो ए हरामजादे जो है मैं परेशान बनी आ तू आके कहतन तेंगे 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 बदला लगा आगे है अरे रानी त हमू त एजे लिया के अतनी हम का कोनो विदेश ले तू जत गमा के दुगो लइका बोल बस उ हमके पहुंचैला हस अबे बहुत है तारा पहुंचा देना हस तू भी आई हाथ तोहर के होते होते पहुंचा दे हस ले जा सामान लेके बियाई भोसरू ना तो तहके पहुंचाई अपना गावे जे रहबू हमें जा रहे आइल बनी हम ना रहा तारा गोड़े गिर तनी भरा तू अच्छा जगह पहुंचल बा न पूरा गांव पूरा फोटो छपा के सुतनी है ना गली गली छाप केहू ले पहुंचाई कबू बैक मारे ले कबू करेक्ट मारे ले भाई छिनरी हिया भाई वोल्टेज वाली करेक्ट मारे राम राम समधीन जी राम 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 धन्यवाद हमारे जो भारे फोर माइक माइक रखबो दिल दीवाना न जाने कब खो गया तूने ऐसे देखा थी कुछ हो गया कुछ हो गया कुछ हो गया कुछ हो गया मेरी यार दिल दीवाना ना जाने कुछ हो गया तूने सीधे तब ने के फुटल खा रही तब से हम समधीन के देख देख जी न आज दिल के घंटी टन टन बोल देले हो एकर के देख के छीना तू टन टन बोले देबू कि बोल दे तो रे जाई खाती है रे जो देखा तो ये जाने सनम प्यार होता है दीवाना सनम और यहाँ से कहाँ जाए हम तेरी बाहों में मर जाए हम वाह पहिला के मुर्गा डांस करता बढ़िया पहिला पहिला दूसरा काल माई बहिलवा रखले पे पखनो आके समधीन जी रवा कुछ दिन रह जाई गोड़े गिरता नहीं भल्लो इनके पैदा कैले होई लेकिन इनका सासत हमरा से ना सहाय त एकर सासत कहां सहे के बार रही 5 दिन बबुआ 5 दिन रोक ले अब हम रहबे करे 1 हफ्ता रह जाई ऐसे रख दे बेजी ए फसड़वा आज आइलु हन त पेट चले से रह हो जाए तब का करो आशिकी का असर छोड़ जाऊंगा इस तरह आशिकी का असर छोड़ जाऊंगा तेरे चेहरे पर अपनी नजर छोड़ जाऊंगा तेरे चेहरे माई जब से मर गइल बाबूजी के पहला बेर हम खुश देखा तनी रउआ के 15 दिन भाई के बियाह करा दे कर यार हमर हतार नहीं के बियाह करी दूसरा तब कहां से तब मानत का 15 दिन रउआ करावे के बा हम 15 सेकंड में ना उठे 1 महीना रहे के बा चाहे 1 कट्ठा पे चा जाए हिला हिली आशा में हम मौत के कितने पास आ गए मुरे देखो मुंह पहनुआ 15 दिन तू टेंशन मत ला बाबूजी 15 दिन रह हम यहाँ के। देखा तुझे तो हम बहुत खुश बानी रोज रो रो के बिताइले बाना पालू तुझे तो बियाह रे बियाह दूसरा से पता बियाह हो न मरने अरे समाज में समझाइए अपने बाबू के बाबूजी अब खेला बेला कर जाई बेगवा में हमारे तनी एगो परस निकाल दी का हम जाई घरे 15 दिन हमर बाबूजी के का चाहत नहीं कि उमर जास जाके सुतीन का भी खुश कर खाती हम उ ना कनी ह और वो का हमरा से कहतन दामाद से का कहतन जो दमाद नहीं का कहो पूरा के खुश को के जइबू ना गोरियारा में दोबारा फेरू यानी हऊ छिनार बेटी हऊ बेटी रख लहो माई बड़ा बढ़िया बालू ए तार तमार जवानी यही खाती बात चल बा सफा पागल बेटी पानी उन पियाई हम बाबूजी के दलनिया में गना तनी कह देब के बेर जातनी कह दे बीपीया हाई लो होता कबो कबो ई आ रतिया का करी माई बाबू तो रे तू अपन माई से पूछी हम त बाबूजी के जानत नहीं